जय जोहार संगवारी हो। मोर नया वीडियो में आप मन के स्वागत हे। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, अउ लाइक करा, सब्सक्राइब करा, शेयर करा, तभे तो हमन ला वीडियो बनाए में मजा आही। नीचे में सब्सक्राइब के बटन हे, बटन ला दबावा अउ दबा के सपोर्ट करा। चला चलथन वीडियो के मजा लेवा। हे, 1 रुपया अंडा वाली रानी दिखे रानी, क्लिनिक प्लस में मोर पीछे रानी वाले के सिंगार दिलीप राय के घर आज हमन पहुंच चुके हन। अच्छू बच्चू के मनोभव किसान संगवारी हो, मैं एती हूँ। ओ करिया, ज्यादा दांत ला मत निपोर, शूटिंग ला बने से लेहे रहिबे। संगवारी हो, हमन ह दिलीप राय के घर के दुआरी म पहुंच चुके हन, जिन ह छत्तीसगढ़ के जाने माने पहचान के कलाकार हे। एमा दिलीप राय ह एक से एक गाना बनाए, जेमा के कई ठन गाना ह फेमस होहे, जैसे कि एक गाना हे चिन्हा मांगे के ते देहे मुंदरी ला, अउ जगह बनाए मोर दिल मा, अउ एक ठो गाना हे गजरा खोपा वाली। दिलीप राय ह तो बरातिया सिंगर कस लगथे बच्चू। हाँ? साले, तैं कइसे बोल देथस ओइसने? यदि बरात जाथे तेती चलाथे। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस में मोर दिखे रानी। मैं खुद बराती गे रहेंव त डीजे में पांच घो बजवाए हंव गाना। ओकरे सेती लागिस खास बरातिया मन बर ही। त संगवारी हो, ए गधा के बात में ध्यान मत देवा। अउ चला हो चलथन दिलीप राय करा इंटरव्यू ले। हमन पहुंच गए हन दिलीप राय के घर में। अब ज्यादा बेर न करते हुए इंटरव्यू ला शुरू करथन। त दिलीप राय जी, मोर पहला इंटरव्यू हरे कि अतेक बड़ बड़ चुंदी रख के का साबित करना चाहत हो? वैसे तो मोर पहले छोटे छोटे रहिसे, फेर 1 रुपया अंडा वाला क्लिनिक प्लस शैम्पू लगा, मोर चुंदी हा खसखस ले लंबा होगे, तेन में ले 1 रुपया अंडा वाला गाना बनाए। ये बात के लिए चलाओ दिलीप राय बर कहो ताली बजाओ। आपके गाना है ना बहुत फेमस होत हे, 1 रुपया अंडा वाला गाना है ना ट्रेंडिंग में चलत हे। अउ दिलीप राय जी, एक झन टूरी ह तोर संग डांस करे हे, तेन कोन हे? अबे साले, तैं आए बाय पूछथस। अबे नहीं बे, वो टूरी के नाम लेके ज्यादा वो गाना ह फेमस होही, एखर सेती पूछे हंव। त दिलीप राय जी, तोर बगल में बैठे तेन टूरा कोन हे? वो तो मोला रावण पिक्चर के लमचोचवा टूरा कस लगत हे। अरे हमर बॉडीगार्ड हे, परिचय दे देता अपन बारे बाबू। सर, तुमन कैमरा डहान देख के बोला ना। ए जुगंदर, थारा भाई दिलीप राय का बॉडीगार्ड, अगर इसके तरफ आंखा देखा तो बॉडी सॉडी तोड़ के फेंकता। त दिलीप राय जी, तोर एक ठो गाना हे, सिटी बस में चढ़ के आबे नाचे नचाहूं तोला। त तैं ओमा तो कोनो टूरिये नहीं दिखत, कोन ला नचाबे? अरे, वो गाना के दूसरा पार्ट बनने वाला है जी, तो पता चल जही कि टूरी हा कैसे नाचही अउ सिटी बस कैसे आही। त तुंहर गाना हा 1 रुपया अंडा वाला ले ज्यादा हिट हो सकही। अरे, कैसे हिट होही? 1 रुपया अंडा वाला टूरी ला मैं इहू गाना बनाना। तब तो इहू गाना पक्का हिट होही। हमन खड़े काबर हव, बैठो। त संगवारी हो, नेक्स्ट वीडियो जल्दी आही, जल्दी देखू। ये वीडियो हा किसी भी पात्र ला ठेस पहुंचाए बर नहीं बनाए गे रहिस हवे, कोई दिल में मत लहू, एला केवल मनोरंजन बर बनाए गे रहिस। तहूँ बोलबे रे कुछ कोकड़ा। हाँ, वीडियो ला लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू। हाँ, दिलीप राय जी, तहूँ कुछ बोलबे? आओ, चैनल ला नवा नवा हो, तेन में सब्सक्राइब कर दू। त मिलथन जल्दी, नेक्स्ट पार्ट जल्दी आही।